आदमी मनक्यार आत्मा। हा, अन वो आत्मा रामच श्वासोश्वास। अन वोन जतन करे गरज कर भजन को। जते जाणी श्वासेमा श्वास समाना रे सर। ए जते जाणी श्वासेमा श्वास समाना रे सर। फुकटेरो मळो तो ना धन, सते सामो कामी लगाए ना। कोनी करणो आयुष्यरो नाश। ए फुकटेरो मळो तो ना धन, सते सामो कामी लगावो ना। कोनी करणो आयुष्यरो नाश। ओ, जयसिंग मियान जो धन मळो तो जर वापर कीधो। मालम छे? पती नी पत्नी संघर्ष कीदे, धनेर वापर कीदे। वो धनेनाम श्वासोश्वास। हेलो। आणि ऊ श्वास दिने औलादेना। तीन बेटा दिने, तीन बेटी दिने। पण श्वास कुणसे रूपे दिने वोन किंमत छे। ई श्वास फुकटरो छेनी, श्वासेन कूद देणो, श्वास वाटप कूद करणो। ई कळजात वी वो भाग्यवान। ईज कोनी करू हमने, फक्त हम केरेचा। केते एक रेचा, पण वोन वापर कत करेचा। ई संत शिकाव जयसिंग बाबा, ई संत शिकाव रामराव महाराज। हा, ईज बात कररी कोनी। कर बदल को मेरे भाइयों। हा। लगा लगा ना आवे तो लगा ना। ते सामो लगा थोडा ध्यान। तारे कहना शक्तिरो प्रकाश समान। ए लगा लगा ना आवे तो मगना। सत्य सामूर काढ थोडा ध्यान। तारे कहना शक्तिरो प्रकाश समान। ओ, लगन लगान रेवो लागस। घरे माईती बार निकळो मनक्या तो लगन लगान निकळी जाय। नींदे माईती उठो मनक्या तो लगन लगान उठी जाय। वावरेर काम कीधो, हाते मुटका पडगो तो लगन लगान काम करी जाय। लगन सोपा थोडाई छे। बाई मनक्या नींदे माईती उठते साथ लगन लगा ले जाय। जिनाबाई, मीराबाई, सामकेडी लगन लगा देती। कतरी अमर हुई हो। लगन याडी कळस कोनी छेनी। लगन केन कच को। लग्न आणि लगन दिवा छे। लग्न म्हणजे वाया। लगन म्हणजे वेगळो छे। लग्न म्हणजे लागी लगन, मीरा हो गई मगन। ऊ लगन लगावणार। तो परभाती बाई नींदे माईती उठते साथ हाते माई मुठी लेवायची लगन लगा। आपणे घरे जो कुळदेव छे, ओर नामे जप श्वासोश्वास सुरू कर द्यायचे आहे आणि घर झाडे करायचे आहे। तारो घर पवित्र होई जावो। कधी जागे ध्यान रखो। तमार घरे भाई भाई पटरो कोनी, जेठाणी देराणी पटरो कोनी, सासू वडील पटरो कोनी, तो वो ताकत बाईर हाते छे। पण बाई वापर करू कोनी। लगन लगान जागा झाडे की जाय, घर पवित्र होई जावो छे। लगन लगान चुले में आंगार सागे दे जाय, चुलो पवित्र होई जावो छे। लगन लगान पाणी भरे जाय, पाणी पवित्र होई जावो छे। लगन लगान वो घर में लोग पाणी भरे जाय, वो माटी ना शरीर पवित्र होई जावो छे और मन पवित्र होई जावो छे। तो हनुमानेर वाया होई जावो छे, हनुमानेर वाया। हनुमानेर वाया होई जावो छे, हनुमानेर वाया। कुणसो हनुमान? वो आंजनेरो कोनी, तारे माई छे एक हनुमान। वो हनुमानेर जर वाया करलेरी वी, एनो लगन लगातानी धोलेरी वी, तो लगन लगान। लगन लगा, लागी लगन, उसमें हो जा मगन। मीरा गली गली हरिगुण गाते चली, वोन कच लगन। हम दूसरा लग्न करते हैं, ऐसा तो पहले भाई, भजन तेरा कोटि पाप कटि जाए, भजन कर एक घड़ी। 13 के 13, 13 म्हणजे के? 13 कोटी। एक एक योनीचा कोटी कोटी फिरा द्विजना के। एक एक योनीचा म्हणजे एक द्विजना के, एक एक द्विजना के। आणि कोटी कोटी 2 कोटी के। पण 2 कोटी म्हणजे कुणसी? 1 कोटी बापेर आणि 1 कोटी याडी। ये दोई कोटी जर लगन लगान री, तो 13 कोटी तयार काही गरज। तो पाप धरा दास, पाप धरा। आणि ये घरे माई जो लोक बदल रे विये, एकमेकेवर मन कोनी विये, प्रेम कोनी विये, बहीण के कसरी किती किती महाराज, महाराज, माझ्या घरात पटत नाही, तुला जर काय जडीबुटी आहे का? मला देऊन द्या, बाय बायस पटत नाही, बाय बायस पटत नाही, त्याला जेवणात घालतो, त्याला एका जागी राहतो, आणि भारी गुलाब महाराज तो, ओळखलंच हो। कती जडीबुटी मागेर गरज छेनी या। भगवान तमार हाते मु शक्ति दे बोलो, तमार घरे के अंदर कंट्रोल करे रही है। लगन लगा स्वयंपाक बणा, लगन लगा पाणी भर, लगन लगा वाळण कर। तार घरे माई मनक्यार मन पवित्र जाय, दोन जण निकळ जाव, चुकी मत कीजो। भजन बोलरो छू, 58 सरस के 18 वर्ष बोलरो छू, अनुभव खातिर लेन बोलरो छू, तेरा पकवाना कोनी कररो। ए भाई जो तरगो, उरगो, सांभळगो और भाग्य होगो, सांभळो कोनी, हसी मजाक चलोगो, गेला गम देव चलोगो और जिंदगी बर्बाद होगी। ऐसा नकरा नकरा मन जावे, नकरा नकरा मन भारी भाई जा रे लोग। नकरा भारी हरणार है, ये मार भतीज भारी नकरा चलाव, ठेठ बस मला सोडता नाही आता। नकरा नकरा सर्व जायचो। आज काही न काहीतरी नकराच आहे। अंधारे ये वही मानव म्हणजे मुंडे कसे काही। एक लटा धोळे पाळे छेनी तरी भजन सांभळो छू, म्हणजे नकरा छेनी काही। पुरे लटा धोळे सो तरी अंधारे माय कसे नाही छे? नकरा सांभळे। आज काही न काही परिणाम नकरा छे। पण तुक्या नकरालो छेनी नी। नकरा बकम ये, पण तुक्या का नकरा का छे? तुक्या तो वात सरळ बताव छे। जिंदगी मातानी सच काम किया जग में, हरि का नाम लिया और जते हरि श्वासे मा श्वास। ये मांगे तुझे हमारे पाछा माने। ओरे भरोसे बा खरो तो मकान। तीन घोड़ा है रे। मांगे तुगे मळे पाचवाना। अरे ओर भरोसे तो खरोज मकान। मांगे तुगे तो खरोज एक दिन दिवस बांगल्यावाळा सर बडा। मांगली दे। जयसिंग बापूर तो वानर पाच वान मांगन लाय तो, जगन धरती माता ओरू मांग लीदी। आकाश ओरू मांग लीदो, वायु ओरू मांग लीदो, वाफ ओरू मांग लीदो, तेजू ओरू मांग लीदो। उष्णा वे तो भाडो जे दे दिनो मोकळे हो, कत मरो? मरो कत? मनक्या मरेन आयच कोणती? देन लीदो लोक देन आयच, देन। मनक्या मर रेच कसे? अरे मनक्या मर रेच कसे? मनक्या मर रे कोनी। लीदे जकोन देन जा रे, लीदे जकोन देन। मेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा, क्या लागे? पण ते सारू असो काम करीची, असो रीची पकड दास। पता माई जान मत परेसा। पकड न फेंका। ए असोरीची पकड दास। पता माई जान मत परेसा। पकड न फेंका। पेरणी पेराचा जरा बीज तासेम जर पडो नी, तो उभी फळेन आवच, खाल्याम काढो। तासेमाई पडेलो बी फळेन आवच, आणि तासेमाई ती बसकल फटा पडगो तो उघड जावच, उघड। बस आपण फटामाई पडेल छे, क तासेम रेल छे। ई जे जे स्वाधीन छे। अबर लोक फटाम गणे दसरे। तास सोडते न फटाम धरायचे। कैक लोक फटांग उकळता रे। तुक्या तास पकडन चलो करतानी आज 58 साल वलांडतानी 59 गिडगो। 59 भजने ना। वही तो 73 चलो गो मारे, वही तो 73 वेगी। हा, 59 भजनेम छू मा। तास पकडन चालरो जेती, जत्ताई तम तास पकडन चालरो शिकोनी, ओत्ताई तमार शेवट वेनी कर अधोगती वे बिना रे, अधोगती वे बिना। बकम गायक लोक तास सोडून चाले, फटा माईन चाले, फटा माईन। उकडगे, बसा बस रेगे। पछ उकडे सापडे ना, दी दन रेस सुकेती, ई जय जय सेवा, जय जय सेवा। आणो जाणो टाइमे ऊपर। सामा सामा माई बराबर। एक वेगळो भेटो वया। जमानत लेवाळो हाजर। करू माऊली जावच बरोबर। कवी तुका बना। जमानत लेवाळो हाजर। करू माऊली जावच बरोबर। कवी तुका बना। जमानत लावा लागेच भाई ना। जमानत लावा तो म्हणजे बताव छे। फांसी परती संकट माई ती। आणि वो जमानत नाम छे सद्गुरु वाचून सापडे सोय, फिरावे ते पाय। रामराव जयसिंग भी आप सब लोग भी है। वो तत्व गलती से लगे भी है। वो तत्व काही यातना भोगणो भी है। तत्व ही जाता म्हणजे। हा। तत्वेन तत्व कचारे, तोना माझे सर्व मिले, तू बोलो, पूरो काम कीधो, तोना बळे देनी। पण डायरेक्ट बळे देनी। वायु वायु बळे देनी। तेजेन तेज बळे देनी। समझ गो? धरती माता, धरती पे शरीर बळे देनी, वो भूत कतरे वाटा कळत। ये सता, वो सता, ये सता, वो सता, ये वाटे तस का, वाटे तस का, असो करना कसो। हानुच जेथी तत्व आचे प्रकारती वागण जायचे आहे। म्हणजे दुसरेन दोष न दे, लेकिन बारीक सतावेन दुसरेनु। जीवते मनक्यान जाळ, जीवते मनक्यान। कदाने आपण जयसिंग भियार जो तत्व सलेगे छे, वो तत्वेन वेगे आज 12 दन। वो तत्वेन झडती लेणो चालू छे। आणि सवार मोकळो वेवाळो छे। सवार पाठपुरावा री आता। लोक आपणा आओ, भगवानेन माफी मांगिया। भगवानेन किया, प्रभु, हमारे कदी जो एक पाच तत्व जीवन तारकणा आहे करन कछ, तत्व पिछले करन कछ, वो तत्व काही गलती वेगी है, तो सर हम माफी मांगा छे। पण माफ कर दे। म्हणजे पुनर्सवन असे आवळ गोळे माई आचो कार्य करणे होटो मिल दे। हानु मागणी मागाचा पण। जना वो मुक्त वच। वर्षात तेरी कोण आवे, तेरी कोण? इंग्लिश से काही? माहिती सर। हा, हा। हे चालीसे प्रिया गणेश धर्मा राठोड, तंटा मुक्ती अध्यक्ष कौशाबाई, काशीबाई धर्मा राठोड, सौभाग्यवती मनीषाबाई गणेश राठोड, संदेश गणेश राठोड, नितेश गणेश राठोड, सौभाग्यवती ऋतुजा संदेश राठोड, हे राठोड परिवार सामुती 101 रुपया सप्रेम धन्यवाद। चालू छे सुरुवात। तो प्यारे भाइयों, रात्रभर आचे प्रोग्राम तमे सामळे छे। आचे नामांकित महाराज आये छे। हमारो देवीचंद महाराज बागदा, हमारो हरिभक्त परायण मधुकर महाराज कुंभारी, म तो आपणे शिवसेना मनक्या छू आणि रात दन रो छू। अनेक वैस कार्यक्रम छू, कोई तेरा माने समय हाजरी देतो रो छू। एवढं दुसरं काही नाही मार्गाने। दका तो सेज वेगी मार। जत्रा मन केर समाज नो के दिनो। कॅसेट रुपेती के दिनो, ऑडिओ रुपेती के दिनो, व्हिडिओ रुपेती के दिनो। तमारे घरे घरे मोबाईल, मोबाईल के दिनो। हमार कन केर काही कोनी रो। फक्त अतरा जगो देवा तारो आकले केंचले, आकले केंचले। घरदार छोडो गो फुलानी सेन पारगो। ए बेटा गो माटे मजान। जयसिंग भियारे घरे रे। सात भाईरो भैयारो जोड। जिमेती एक भाई आंग चलो गो। सो भाई बेटे। हा। पाची पांडवे नी, अन एक तरणे नी। खरं उद्धार करणी श्री मनक्या। आणि आज वो परिवार आहे ना? तीन बेटा, तीन बेटीरो परिवार। बापू बिना ठावो ना करो घरदार। ए सगा से रात ते सता। बोलत कोई तारो परिवार। मर्दन में गैसे न घूर। ए बेसगो तेरे समान। भाई। घरे आधारस्तंभ आणि ओरो मारो बोलणो जना जना भेटे वन म्हणा आणि हम बोला और बोलेम लाड र आणि समाजेन क्यास करेर शक्ती र। बोलतानी प्रेम देर ताकद र। का को वो श्वासेन वापर करतो, असो वापर करतानी चलो गो। आज ओरो खूब मोटो परिवार हनुमानेन लांबलो, हनुमानेन लांबलो कुसडो, पण कोई कोनी आडाय, कोई कोनी आडाय। भगवानेरो आयो बलाडो। सतेन छोड़ा एक एक दाणो। वाह भाई वाह। बेसगे तेरा होता था। अरे भाई। बाई रोज धावलो करे ना। कुठे बरबादी ते का वसाने ना। ओ वसानो ती का वसमा। अरे भाई। बेटी आई जा बापुरे कारण। समधी समधान बेटे मंडपेमा। बेसगो फोटो बना। अरे भाई। आज घरे राधा चलो गो। सेवा तर मळे जाय, पण बाप मळे नी आव। बाप वेती तिन्ही बेटा, तिन्ही बेटी भिकारी वेगी, आणू साधू संत कछ। बेटी बेटा तो तात्पुरता दुःख छ, सेती मोटो दुःख ओर धर्मपत्नी छ। काई छ ओर नाम? यमुनाबाई। यमुनाबाई रो ढावले। मन छोड़ो गो प्रभु आदि ढाले मा। वाह भाई वाह। कोण ले जाय मन लंगा। अरे भाई। उतरो। घर बेटी वेरी कोई समान। हाय, हाय। लक्ष्मी पर श्रृंगार मालके नामे रच। हा। बाई जर सौंदर्य श्रृंगार करच तो पतीर भरोसा करच। पती चलो गो तो श्रृंगार उतर, श्रृंगार उतर। आज कती वेगी बाई, एक नंदी रच लांबी चोडी। बना पाणी रे दिसावच वगाडी। उस चलो गो गाता कर। भाई। एक नंदी लांब चोड रच। हा। नंदीम जर पाणी भरपूर हुवो, तो नंदीर शान रच। पाणी आटगो, हा, तो नंदीर शान चली जाव। जो मालक छ वंतानी बाईर शान रच, मालक चलो गो, तो बाईर श्रृंगार चलो जावच। बाईर साज चलो जावच। जो आज ओर धर्मपत्नी श्रृंगार चलो गो बिचारी रो, जेन 12 दिन वेगे परे भाईयो, टाइमेरो बंधन छ, आधो घंटा रो टाइम छ, थोडा थोडा सेन बोले वाळा छा, एर माई त्या बेटानी जो मन टाइम बोलो। अतच करके विराम पूर्ण। जय हिंद, जय सेवा।